और हमन फिल्म देखने वाला हन। तो संगवारी, फाइनली मैं पहुंच चुके हूँ सिनेमा हॉल। अउ दार भात चुर गे, हमर कहानी पुर गे। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करता हूँ। तो संगवारी हो, सब ब्लॉग ला आप मन देख के आ गए हो। तो काफ़ी दिन से ब्लॉग अब मैं नहीं बनात रहे हूँ, काबर एडिट कर करके डालत रहे हूँ। अउ आज मैं सही पहले आए हूँ कुछ कारणवश, तो अभी 3 बजने वाला है और हमन फिल्म देखने वाला हन। थंबनेल और टाइटल तो देखी डारे हो। तो जस्ट यहाँ पर एक होटल पड़थे, यहाँ पर नाश्ता करे हन और टिकट कटा के तो आ गए हन। तो सोचे ना अचानक से चलो देखना है तो देख लिया जाए, आ गए हन तो 6 बजे तक हो जाए, 6 बजे चल देबो हमन। कैसे रोशनी? हाँ। अब बहुत दिन से हमन जब कर्नाटक में रहे तब ले सोचे रहे कि हंडा फिल्म ला देखबो कहिके, इच्छा रहिस हमर देखे के। और बहुत दिनों बाद हमर सरायपाली हंडा मूवी लगे, छत्तीसगढ़ी मूवी। काफ़ी दिनों पहले नहीं लग रहिस हे, लगातेच नहीं रहिस, बसना पिथौरा साइड जाए लगे हमन ला। तो बहुत टाइम के बाद लगे, काबर ब्लॉकबस्टर फिल्म हे, बहुत अच्छा चले हे, ओकर बर लगाए सरायपाली में। मजा ही देख। हाँ, मजा ही। तो टिकट तो कट गए हे, नाश्ता भी कर ले हन हमन, 6 बजे जाबो घर, तब तक फिल्म देखबो। तो चलो चलथन वहाँ पर, पोस्टर वोस्टर दिखाहां आप मन ला, और कुरकुरे सुरकुरे लेना है हमन ला। अब कैसे काय हमू मन देख के अनुभव बताबो आप मन ला, फिल्म कैसे बने हे, का बने हे तेला। चलो वही मिलथे। तो संगवारी, फाइनली मैं पहुँच चुके हूँ सिनेमा हॉल। यहाँ पर देख सकत हा, गाय आ गई। यहाँ पर देख सकत हा, हंडा मूवी के लगे अमलेश नागेश भैया के, यूट्यूबर हमारे कैटेगरी के, हमर कम्युनिटी के, काबर यूट्यूबर जो कॉमेडी बनात रहिस और सोशल मीडिया में छा गए और हीरो भी बन गए, पूरा देखते देखत। पहली बार मैं अमलेश भैया के फिल्म देखे जात हूँ बहुत दिनों बाद। देख सकत हा लगा यहाँ पर कुरकुरे सुरकुरे भी मिले हैं, रोशनी अंदर चल दे हे, गाड़ी भी अंदर घुसा दे हम जैसे पहुँच के हम। तो चलो आप मन ला दिखाते हैं। हाँ, मोतीलाल देख सकत हे, आए कुछ इस प्रकार से सिनेमा हॉल। संगवारी हो, अंदर आ चुके हैं, रोशनी यहाँ पर बैठे देख सकत हा, वहाँ पर फोटो शूट करा के आ गए हैं। चालू होने का इंतजार करत हन। हाँ, थंबनेल बनाए, फोटो वो खिंचा के आ गए हैं वहाँ से। आप मन ला दिखाए थे, यहाँ के दो चार वीडियो बनाए थे, आप मन ला देखे थे हमर चैनल में। तो जैसे चालू होही तो चलबो, और 10-15 मिनट बाँचे हे, स्टार्ट होवे 3 बजे तक चालू होही फिल्म। यहाँ पर भीड़ देख सकत हे, ज़्यादा भीड़ नहीं है, जनता मन के थोड़ा बहुत है। काबर फिल्म काफ़ी दिन हो गए चले। हाँ, बहुत झन मन चल भी दिस देखे। हाँ, थोड़ा सा जो भी बचे खोचे हे वो मन देखत हे अपन। अब पहली पहली बहुत ज़्यादा भीड़ रहिस हे, लेकिन सरायपाली में लगे नहीं रहिस ना, ये बाद में लगिस हे। यहाँ तक के बसना के मन आए देखे बर यहाँ। हाँ, बसना पहली लगे रहिस हे, जब लगे रहिस तब। तो ठीक है, जो हुआ हो गया। हम भी आ गए छत्तीसगढ़, तो देख लेते हैं। तो संगवारी हो, फाइनली हम आ चुके हैं थिएटर के। कैसे रोशनी? हाँ। यहाँ टिकट भी देख सकत हा, एक ठो काट के दिस अपन, एक ठो रोकिस। और देख सकत हा सिनेमा हॉल कुछ इस प्रकार से अभी सब एंट्री करत हे गेट से। ये देख सकत हो, अभी चालू नहीं होही, जैसे चालू होही तो हम देखबो। और ज़्यादा भीड़ नहीं है भाई, तो भी काफ़ी भीड़ है। अतका दिन हो गए तो भी ना मनसे मन के देखाई कम नहीं हो, आते जाते, आते जाते, देखते जाते। दूर दूर लागे बसना। हाँ। लग रही तल बसना के मन बसना के मन आते देखे बर, जो भी बचे खोचे हे ते मन हा। तो चलो मजा ही आज देखबो अमलेश नागेश भैया के फिल्म। खाए के लिए, खा के बता। हैं? पाछे बता। अमलेश नागेश ला देखत देखत हमन खाए के खाबो। हाँ, अमलेश नागेश ला देखत देखत खाइए कुरकुरे। हाँ। चलो, चलो, हम देखते हैं। तो संगवारी, फाइनली मध्यांतर हो चुके हे, आधा फिल्म देख डारे हन, बहुत मजा आत। कैसे रोशनी? मजा आत? बहुत मजा आत हे। कतक मजा आत? बहुत मजा, हाँस हाँस के तो हमन के मुँह दर्द करने लगा थे। दर्द करत? हाँ। नहीं देखे तुहू मन हा संगवारी हो, फिल्म ला देखे बर अच्छा हे भाई। हंडा में। इतना दिन हो गए तो भी भीड़ कम नहीं होत। हाँ, देखा तो सभी लाइट चालू हो गई, सब चल दी, मध्यांतर हो गए। पप्पन सप्पन काका बिसोही अपन अपन खाए पिए बर, है ना? हाँ। खाओ। हमन तो नहीं जात के वैसे नहीं जगह नहीं निकलना नहीं है फिलहाल। जैसे फिर से चालू हुई फिर से देखी। तो संगवारी हो, फिर से अब चालू हो गई वीडियो फिल्म। अउ दार भात चुर गे, हमर कहानी पुर गे। तो संगवारी हो, काफी मजा आइस संगा फिल्म, हंस हंस के फूंक के दे। बहुत मजा आइस संगवारी, बहुत ज्यादा ज्यादा मजा आइस। और सब देख के निकल गया, सब बाहर जाते। अब हम मन भी चलबो। अब दूसरा देखइया मन फिर से जाही पारी मन। तो आज के ब्लॉग अतकी च संगवारी हो, आगे और नहीं बनाओ। आज छोटा से ब्लॉग बनाए, अचानक से बनाए हो, बनाए के मन नहीं जैसे अचानक से प्लानिंग जमिस, अचानक से ही देख लेन। देखे के मन रहिस बहुत दिन से, लेकिन अचानक से हमन देख लेन, ठीक है। चलो ठीक है, फंडा फिल्म बहुत अच्छा लगिस। आप मन ला कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ। जोन जोन देखे हो ते मन जरूर कमेंट करो, अपन राय जरूर दो। चलो, बगल में इंस्टाग्राम के आईडी रहते, जाओ इंस्टाग्राम में फॉलो कर लो। चलो मिलबो नवा ब्लॉग में कुछ नया के साथ, तब तक के लिए बाय बाय।